तुमगे पंचायत लेवल बी पंचायत बी पंचायती कोण येता बी हांगा इलेक्शना टायमाचेर बीन इलेक्शना टायमाचेरच येता आनी मदीं येना आज तांकां इतलो प्रॉब्लेम तांकां स्कूल ना फॅसिलिटी काय ना पंचायत एक्शन घेना इलेक्शना टायमाचेर येवप वोटींग मागप आनी फुडें एक्शन तर कांयच ना आजून तेंगे गांवां हांगा पयलीं त्या पिळग्यांतल्या फाटली पिळगी हांगा रावता ती घरां पयल्या तेंगे तसलींच इम्प्रुवमेंट ना तेंगे गांवां आतां गव्हर्मेंट आमदार पंचायत तेंगे कितें एक्शन घेता आनी लायट आतां तेंगे एक लायट पळय खांबो दाखय रे लायट पळय आतां ही लायट कितें उरता कितें लायटीचें कितें ही लायट कितून गेली लायट चलत ना म्हळ्यार कशी लायट चलत ना दिल्ल्यात कितली वर्सां जालीं दिल्यार ती कितली वर्सां जालीं 10 वर्सां जालीं आतां ही म्हणटा ती 10-12 वर्सां जालीं म्हणटा लायटीची ती लायट आतां कितें पेट्टा ती लायट पेटना म्हळ्यार आतां ती कोण लायट तो कोण दिल्लो तो कोण कांय पळयना तेजी मेंटेनन्स घेयना आतां ही लायट दिल्या त्या लायटीचें मेंटेनन्स ना 10-12 वर्सां जालीं कितें आतां ही एकूच लायट तुमकां आनी लायट ना आतां ही जाणटेली मनीस आतां ती जाणटेली बरी ना एग्जांपल तर बरी ना ती आतां तूं बरी ना जाल्यार कितें करून वयता गे सकल ती म्हणटा ती पळय बसत वयता खंय वाटेक आतां तूं म्हणटा आतां बसत वयता बरी ना जाल्यार मागीर तूं परत येता घरा 2 दीस रावप थंय आतां ही पळय ही जाणटेली मनीस ती आतां म्हणटा आपूण बसत वयता आनी परत बसत जर ती हांगा गांवां येता जाल्यार ती प्रसान दुसरे दीस येयलो मागीर ती कितें गांवां एक लायट ना रस्तो ना कितें इम्प्रुवमेंट कितें गांवाचें गव्हर्मेंट एक्शन घेना गव्हर्मेंट ना पंचायत ना खोतिगांव पंचायत ना एक्शन घेवपाक आमदार मंत्री कोण ना एक्शन घेवपाक आतां कितें तुमी खबर आहा तुमकां केरी खोतिगांव गांव आसा म्हूण तुमच्यान एक्शन घेवपा ना त्या गांवाचेर कांयच करूं जायना एक तर इम्प्रुवमेंट दियाय तुमी पळय खंय ना त्या गांव वाठारांनी तुमी रस्तो लायट संडास म्हूण दिले सगळें दिलें तुमी ह्या गांवांक एक लायट आनी रस्तो दिवना मेन म्हळ्यार आतां तांकां कितें जाय आनी त्या गांवाक ती एक वाट ती 1.5 मिटर वाट दिवना 1.5 मिटर वाट म्हळ्यार कितली येता अजून 1.5 मिटर म्हाका खबर ना कितली ती 1.5 मिटर वाट आनी तांकां लायटी खांबे बी घालूं नाका तांकां झाडां बी प्रॉब्लेमूच ना कसलोच फकत एक कितें केबल तर अंडरग्रावंड घातलो न्हू पुरो तांकां पावलो लायट